उर्दू सफ़ा को सब्सक्राइब कीजिए और आने वाली हर नई वीडियो के लिए घंटी दबाइए। इसके साथ ही मैंने प्रोफेसर मार्टिन को एक लिहाज से नज़रबंद कर दिया। उसका नतीजा ये हुआ कि प्रोफेसर मार्टिन को मजबूरन मेरे आइडिया पर काम करना पड़ा और नतीजे में इन रेस पर मुश्तमिल ये कैप्सूल इजाद हुआ। इसकी चार्जिंग मशीन भी सामने आ गई। इन रेस का साइंसी नाम तो बामरान है, लेकिन मैंने इनका नाम वुड डिस्ट्रक्टर रखा है, यानी लकड़ी की तबाही, और मुखफ़िफ नाम हुआ VD। फिर जब जंग मशीन पर काम मैंने एक और मारूफ साइंसदान से कराया जो जदीद दिफाही असला बनाने का माहिर था। इस तरह वायरलेस ऑपरेटिंग चार्जिंग मशीन मुकम्मल हो गई, लेकिन VD की रेंज बहुत कम थी। मैं उसे बढ़ाना चाहता था, लेकिन अभी ये काम हो ही रहा था कि मुझे इस जदीद दिफाई असले के माहिर प्रोफेसर टॉर्चिंग के जरिए पाकिस्तान के हमसाया मुल्क काफरिस्तान से एक ऑफर मौसूल हुई। प्रोफेसर टॉर्चिंग VD की अहमियत और कारकर्दगी से वाकिफ़ हो गया था। वो चूँकि इंतहाई हसास और जदीद किस्म का फार्मूला मुख्तलिफ मुल्कों को मुहैया करता था, इसलिए उसके ज़रिए ऐसी ऑफ़र के इंतहाई आला हुकाम से रब्ता मौजूद था। और फिर शायद इसके किसी मखसूस शख्स VD की कारकर्दगी का जिक्र कर दिया जो काफरिस्तानी हुकाम तक पहुँच गया, और काफरिस्तानी हुकाम में किसी शातिर सहन ने पाकिस्तान की तबाही का एक इंतहाई शातिर मनसूबा बनाया। और फिर शायद इस पर पेपर वर्क हो चुका था और हुकूमत ने खुफिया तौर पर इसकी मंजूरी दे दी, और उसके बाद डॉक्टर टॉर्चिंग के ज़रिए मुझे ये खबर पहुंच गई। पहले तो मैंने इनकार कर दिया क्योंकि मैं यूरोप से बाहर कोई काम नहीं करना चाहता था, लेकिन फिर ऑफ़र इस कदर बढ़ गई कि मजबूरन मुझे रजामंद होना पड़ा। लेकिन मैंने प्रोफेसर टॉर्चिंग का कांटा दरमियान से निकालना चाहता था, क्योंकि प्रोफेसर टॉर्चिंग इंतहाई हरीस आदमी था। वो इस मिशन में आधे का हिस्सेदार बनना चाहता था। चनाचा मैंने अपने ज़राए से इस मंसूबे की रूही रवां तक अप्रोच हासिल की, और उसके बाद हमारे दरमियान मुआहदा हो गया और मैंने प्रोफेसर टॉर्चिंग को हमेशा के लिए खामोश कर दिया। और इसके बाद मैंने इस मंसूबे का काम शुरू कर दिया। लेकिन असल मिशन रोशन जंगल में मौजूद दरख्तों की एक बिल्कुल नई किस्म गोल्डन रेंज की तबाही थी, क्योंकि मुझे इसकी लकड़ी जो खसूसियत बताई गई थी वो सिर्फ पाकिस्तान वालों ने अपनी मिट्टी के डैम को हमेशा के लिए महफूज करने के लिए बनाई थी। जिस तरह इस्तेमाल करने की मनसूबा बंदी की गई थी उसने मुझे बेहद मुतासिर किया था। चनाचा मैं इस दरख्त का पौधा भी इसलिए हासिल करना चाहता था और उसे तबाह भी करना चाहता था। चनाचा मैं रोशन जंगल पहुँच गया, लेकिन वहाँ जाकर गोल्डन रेंज की जो हिफाजती इंतजाम देखे मैं इस नतीजे पर पहुँचा कि आम तरीके से, यानी VD कैप्सूल जंगल के अंदर ज़मीन पर दफन करके उसे डिचार्ज करना नामुमकिन है। चनाचा मैंने बहुत गौर व फिक्र से एक नई प्लानिंग की। मुझे मालूम था कि VD रेस एक दूसरे से मिलकर ताकतवर हो जाती हैं और वो फिजा में एक हफ्ते तक कायम रहती हैं। चनाचा मैंने एक रेंज फिक्स की कि मैंने गोल्डन रेंज के चारों तरफ VD को फैलाना शुरू कर दिया। इस तरह एक लिहाज से मुझे पूरा रोशन जंगल तबाह करना पड़ा और अपने खसूसी तरबियत याफ्ता 12 आदमी भी ज़ाया करने पड़े। लेकिन अब गोल्डन रेंज के गिर्द VD रेंज का एक इंतहाई ताकतवर हल्का मौजूद में आ गया। अब गोल्डन रेंज जंगल के अंदर मुझे VD कैप्सूल फिक्स करने की ज़रूरत नहीं रही, बल्कि अब उसके लिए सिर्फ AS तरीका इस्तेमाल होगा, यानी गोल्डन रेंज के पूरे इलाके से यकलख्त हवा को गायब कर दिया जाए। और इसका नतीजा ये होगा कि चारों तरफ फ़िज़ा में एक मखसूस रेंज में मौजूद VD रेस भी साथ ही गोल्डन रेंज की फ़िज़ा में पहुँच जाएगी, और फिर 8 घंटों के अंदर सूरज की गर्मी से ये ताकतवर रेस खुद ब खुद चार्ज हो जाएंगी। और इसका नतीजा ये होगा कि बगैर VD कैप्सूल फिक्स किए गोल्डन रेंज का जंगल इस तबाही का शिकार हो जाएगा। इस तरह हमारा मिशन मुकम्मल हो जाएगा। मैंने ये सारी तफसील तुम्हें इसलिए बताई है ताकि तुम्हें मालूम हो जाए कि इस मशीन को जब तुम मुकम्मल करोगे तो तुम्हें दूसरे कारकुनों की तरह मरना नहीं पड़ेगा। और डॉन फ्लॉचर ने एक तवील सांस लेते हुए कहा, ओह बॉस, आपने वाकई ही मेरा खौफ दूर कर दिया। मैं इसके लिए आपका बेहद मशकूर हूँ, और इसके साथ साथ मेरा दिल आपका मुकाम और ज़्यादा बढ़ गया है। एक तो ये कि आपने मेरे इत्मीनान के लिए सारा राज आश्कार कर दिया, और दूसरा ये कि मैं आपको अब तक एक ऐसा आदमी समझता रहा जो रकम की खातिर दुश्मनों के जंगल तबाह कर देता है। लेकिन अब मुझे एहसास हुआ है कि आप इंतहाई जहानत से इस कदर गहरा मनसूबाबंदी कर सकते हैं। ये आपकी इंतहाई जहानत की दलील है, और मुझे फ़ख्र है कि मेरा बॉस इस कदर ज़हीन आदमी है। बॉर्चर ने इंतहाई अकीदतमंदाना लहजे में कहा। वो वाकई डॉन फ्लॉचर की जहानत से बेहद मरूम नजर आया। तुम मेरे राइट हैंड हो,
वॉचर, और तुमने जिस तरह वुड की एक तंजीम को अमली तौर पर संभाला हुआ है, इसके लिए तुम्हारा बेहद मद्दाह हूँ। यही वजह है कि मैंने तुम्हें वुड किंग में 25% का बाकायदा हिस्सेदार भी बनाया हुआ है और तुम्हें अपना दामाद भी बनाया हुआ है। और तुम जानते हो कि मेरा कोई लड़का नहीं, सिर्फ एक ही लड़की है और वो तुम्हारी बीवी है। इस तरह मेरे बाद मेरी तमाम जायदाद और पूरी दुनिया के बड़े बड़े बैंकों में मौजूद तमाम नकद रकम और पूरी दुनिया की कंपनियों में बड़े बड़े शेयर्स के मालिक भी तुम होगे। एक लिहाज से तुम मुस्तकबिल के वुड किंग हो, इसलिए मैं तुम्हें कैसे कोई नुकसान पहुंचा सकता हूँ। डॉन फ्लॉचर ने मुस्कुराते हुए कहा, आप अजीम इंसान हैं बॉस। मैं मुकद्दस किताब की कसम खाकर कहता हूँ कि मैं आपकी हमेशा इज्जत करूँगा। वो मुझे मालूम है कि मेरी बीवी राकील मुझे पसंद नहीं करती, लेकिन मैं उसे हमेशा खुश रखूंगा। वॉचर ने बेइख्तियार उठकर डॉन फ्लॉचर के पैर पकड़ते हुए कहा और डॉन फ्लॉचर ने मुस्कुराते हुए उसे उठाया और गले से लगा दिया। तुम मेरी दामाद ही नहीं, मेरे बेटे भी हो वॉचर। अब बैठो ताकि हम अपना मिशन की प्लानिंग को मुकम्मल कर सकें, और मिशन मुकम्मल करने के बाद यहाँ से कामयाब और कामरान वापस रवाना हो जाएं। डॉन फ्लॉचर ने कहा और बार्चर ने अस्बात में सर हिला दिया। अब गौर से मेन मिशन की प्लानिंग सुनो। अब इस मेन मिशन की कामयाबी का इन्हिसार तुम्हारी सलाहियतों पर है। तुमने सर नेमत अली के बेटे नईम की जगह लेनी है। मैंने नईम के मुख्तलिफ एक्शंस को एक खुफिया कैमरे से फिल्म भी बनाई हुई है और इसकी गुफ्तगू का टेप भी मेरे पास मौजूद है। और मुझे तुम्हारी इस सलाहियत का बखूबी इल्म है कि तुम आवाज़ों की नकल करने के माहिर हो। मैंने वहाँ रोशन जंगल जाकर जायज़ा लिया तो इस मिशन की पूरी प्लानिंग भी कर ली थी, और मैंने देख लिया था कि सर नेमत अली का लड़का नईम ना सिर्फ तुम्हारी कदोकामत और जिस्मानी साख्त का मालिक है, बल्कि उसके चेहरे के नकूश भी ऐसे हैं कि तुम उसका मेकअप इंतहाई आसानी और खूबी से कर सकते हो। अब रह गया मुकामी ज़बान का मसला। इसके लिए मैंने तुम्हें इन सारे दोनों में मुकामी ज़ुबान सीखने का हुक्म दिया था, और मुझे खुशी है कि तुमने इस पर मेहनत की है और अब बहरहाल तुम गुजारा कर लेते हो। इसलिए तुम एक मुख्तसर अरसे के लिए नईम का रूप कामयाबी से धार सकते हो। तुमने अब सिर्फ इतना करना है कि रोशन जंगल जाकर रात के वक्त नईम को कोई नुकसान पहुंचाए बगैर अगवा करना है और फिर उसकी जगह लेना है। नईम हर सुबह जॉगिंग के लिए जाता है और जंगल ही में दूर तक जाता है। तकरीबन 2 घंटों तक वो जॉगिंग करता है। तुमने जॉगिंग करते हुए गोल्डन रेज पोर्शन की तरफ जाना है। इस पोर्शन के गिर्द ऊंची दीवार है और वहाँ इतने सख्त हिफाजती इंतजामात है कि अंदर सिवाय ख़ास अफराद के किसी को नहीं जाने दिया जाता। हत्ता कि सर नेमत अली ने मुझे पूरा जंगल दिखा दिया, लेकिन बावजूद इसरार के उन्होंने मुझे गोल्डन रेंज पोर्शन में दाखिल नहीं होने दिया। बहरहाल तुम्हें अंदर जाने की ज़रूरत नहीं। तुम जॉगिंग करते हुए उसके गेट के सामने से गुजरते हुए उसकी दीवार के साथ साथ आगे बढ़ते जाओगी। तुम्हारी जेब में AS चार्जर मौजूद होगा। तुम मौका देखकर AS चार्जर को उछालकर इस 4 दीवारी के अंदर पूरी कुव्वत से फेंक दोगे, और फिर 10 मिनट के वक्फे के बाद तुम इसको डिचार्जिंग बटन ऑन कर दोगे। बस तुम्हारा काम ख़त्म। उसके बाद जिस तरह भी मौका देखो तुमने वहाँ से फ़ौरन रवाना हो जाना है, इस तरह के किसी को शक ना पड़ सके। AS चार्जर जैसे ही चार्ज होगा, सिर्फ चंद मिनट के लिए वहाँ तेज़ आंधी की सूरत पैदा होगी और उसके बाद सुकून हो जाएगा। लेकिन फिर सारा दिन सूरज की तेज़ रोशनी की हरारत की वजह से VD रेस खुद ब खुद चार्ज हो जाएगी और हमारा मिशन मुकम्मल हो जाएगा। डॉन फ्लॉचर ने कहा, ओह बॉस, ये तो बेहद आसान काम है, मैं उसे बखूबी सर अंजाम दे दूंगा। हॉर्चन ने खुश होते हुए बोला, इस काम को आसान बनाने की गर्ज से तो मुझे इतनी मेहनत भी करनी पड़ी है। 12 आदमी भी ज़ाया करने पड़ गए। आओ अब मैं तुम्हें नक्शे की तौर पर पूरी तफसील समझा दूं, और तुम नईम की फिल्म भी देख लो और उसकी आवाज़ का टेप भी सुन लो, ताकि जब मैं मुतमईन हो जाऊं तो तुम्हें मिशन पर रवाना कर सकूं। डॉन फ्लॉचर ने उठते हुए कहा, और हॉर्चर ने सर हिलाता हुआ उठ खड़ा हो गया, और डॉन फ्लॉचर उसे अपने पीछे आने का इशारा करके उकबी दीवार में मौजूद एक दरवाजे की तरफ बढ़ गया। इमरान ने कार सर नेमत अली के हेडक्वार्टर के सामने पोर्च में रोकी और फिर वो नीचे उतर आया। जौसिफ और जवाना भी जो उकबी सीट पर मौजूद थे नीचे उतर आए, और फिर वो दोनों इमरान की पैरवी करते हुए सर नेमत अली के मखसूस दफ्तर की तरफ बढ़ गए, और फिर चंद ही लम्हों बाद वो सर नेमत अली के सामने मौजूद थे। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। इमरान ने अंदर दाखिल होते ही बड़े फसी व बलीग अरबी लहजे में सलाम करते हुए कहा, वालेकुम अस्सलाम, आइए तशरीफ़ रखिए। सर नेमत अली ने तवक्को के खिलाफ इंतहाई खुश्क लहजे में कहा, और ना ही वो मुसाफिया के लिए उठे और ना ही उनके चेहरे पर कोई मुस्कुराहट थी। तशरीफ़, ओ सॉरी, वो तो मैं ख़रीदना ही भूल गया।
اب مجھے کیا معلوم تھا کہ آپ کو تشریف کی اتنی شدید ضرورت تھی، ورنہ میں 2-4 تو لے آتا۔ عمران نے بڑے مایوسانہ لہجے میں کہا، جیسے تشریف نہ خرید کر اس نے بڑی حماقت کی ہو۔ آپ چیف آف سیکرٹ سروس کے نمائندے ہیں اور سرکاری وزٹ کے لیے آئے ہیں، اس لیے آپ کو سنجیدہ رہنا چاہیے، اور یہ بھی سن لیں کہ میں دفتر میں کوئی غیر سنجیدہ بات سننے کا قائل نہیں ہوں۔ سر نعمت علی نے انتہائی سرد اور خشک لہجے میں کہا۔ لسٹ ہے آپ کے پاس؟ ذرا دکھائیے۔ عمران نے اس بار بڑے سنجیدہ لہجے میں کہا۔ لسٹ؟ کون سی لسٹ؟ سر نعمت علی نے حیرت سے چونک کر پوچھا۔ سنجیدہ اور غیر سنجیدہ باتوں کی، تاکہ میں یاد کر لوں کہ کون کون سی باتیں سنجیدہ ہوتی ہیں اور کون کون سی غیر سنجیدہ، عمران نے جواب دیا، اور سر نعمت علی نے جواب دینے کی بجائے ہونٹ بھینچ لیے۔ ان کے چہرے پر غصہ اور چنچلاہٹ کے آثار نمایاں ہو گئے۔ اچھا، تو لسٹ آپ کے ذہن میں محفوظ ہے؟ ٹھیک ہے، سوچ لیجئے، تب تک میں تعارف کرا دوں۔ یہ بلیک ٹارزن جوزف صاحب ہیں، جن کا کہنا ہے کہ وہ جنگل کے شہزادے ہیں، اور یہ ہیں جوانا، جو جنگلی درندوں سے لڑنے کے ماہر ہیں۔ میں ان دونوں کو اس لیے ساتھ لایا ہوں کہ مجھے جنگل سے بے حد ڈر لگتا ہے۔ نانی اماں جب جنگلی میں بغیر سر کے بھوت کی کہانی سناتی تھی تو میں خوف سے بے ہوش ہو جایا کرتا تھا، اور اسی خوف کی وجہ سے میں ان دونوں کو ساتھ لے آیا ہوں۔ لیکن اب مجھے کیا معلوم تھا کہ زمانہ نانی اماں کے دور سے کافی ترقی کر چکا ہے۔ اب تو سرکاری اور غیر سرکاری دونوں اکٹھے سر جنگل میں موجود رہتے ہیں۔ عمران کی زبان میرٹ کی کینچی سے بھی زیادہ تیز رفتاری سے چلنے لگی۔ شٹ اپ یو نانسنس، تمہیں تمیز ہی نہیں ہے بات کرنے کی۔ سر نعمت علی اس بار واقعی پھٹ پڑے۔ غصے کی شدت سے ان کی آنکھوں میں چراغ سے جلنے لگے، کیونکہ وہ عمران کے دوسرے والے طنز کو بخوبی سمجھ گئے تھے۔ یعنی وہ باتوں کا خیال رکھنا پڑے گا، سنجیدہ اور تمیزدار بھی۔ یہ تو بڑا مشکل کام ہے سر نعمت علی۔ ویسے مجھے اس بات کی بڑی سنسنی آئی ہے کہ جب میں کسی آدھے تیتر اور آدھے بٹیر کو دیکھتا ہوں، میرا مطلب ہے آدھی انگریزی اور آدھی اردو سنتا ہوں۔ شٹ اپ کی اردو ہے خاموش رہو، اور یو کو اردو میں تم اور نانسنس کو احمق کہتے ہیں، اس لیے خاموش رہو، تم احمق ہو۔ ترجمہ: میں ٹھیک کہہ رہا ہوں نا جناب ڈائریکٹر جنرل فارسٹ؟ وہ کیا کہتے ہیں محترم اعلیٰ جنگلات؟ ویسے ایک بات ہے، محترم سے مجھے جہتر زیادہ یاد آ جاتا ہے، اور جہتر کو انگریزی میں سویپر کہتے ہیں۔ ویسے واقعی جنگل میں سویپر کی بڑی ضرورت پڑتی ہوگی۔ عمران بھلاک باز آنے والا تھا، اس نے سر نعمت علی کو اور زیادہ چڑھایا۔ تم سے بات کرنا بھی میری توہین ہے۔ میں استعفیٰ دے سکتا ہوں، لیکن تمہیں ایک لمحہ بھی مزید برداشت نہیں کر سکتا۔ نکل جاؤ میرے دفتر سے، ابھی اور اسی وقت۔ سر نعمت علی نے اس قدر غصیلے لہجے میں کہا کہ نہ صرف ان کی آواز پھٹ گئی، بلکہ ان کے منہ کے کونوں سے جھاگ کے بلبلے سے پیدا ہونے لگے۔ یہ ٹھیک ہے، اب واقعی آپ نے پورا فقرہ اردو میں کہا ہے، لیکن ایک بات ہے، اردو میں ایسے فقرے سے وہ زور پیدا نہیں ہوتا جو انگریزی میں ہے۔ یعنی یہ کیا بات ہوئی، نکل جاؤ؟ یہ تو ایسے ہے جیسے کوئی پنجرے میں پھنسا ہوا ہو اور اچانک دروازہ کھل جائے اور اس سے کہا جائے نکل جاؤ۔ وہاں جو مزہ گیٹ آؤٹ کہنے میں ہے اس کا تو جواب ہی نہیں۔ ویسے سر نعمت علی صاحب، آخر آپ کو اتنا غصہ کس بات پر آ رہا ہے؟ میں نے آپ کا جنگل تباہ نہیں کیا۔ جس نے آپ کا جنگل تباہ کیا ہے اور کر رہا ہے، اس سے تو آپ نہ صرف مہمان بنا کر اپنے پاس رکھتے ہیں، بلکہ اس سے جنگل کی سیر بھی کراتے ہیں، اور جو آپ کے جنگل کے تحفظ کے لیے حاضر ہوں انہیں آپ غصے سے چیختے ہوئے باہر نکل جانے کا حکم دیتے ہیں۔ عمران کا لہجہ فقرے کے آخری حصے پر یخلخت بے حد سرد ہو گیا۔ کیا مطلب؟ کس سے مہمان ٹھہراتا ہوں اور کون جنگل تباہ کر رہا ہے؟ جنگل تو ہماری بیماری سے تباہ ہو رہا ہے۔ سر نعمت علی عمران کی بات سن کر بے اختیار چونک پڑے۔ آپ کو شاید معلوم نہیں کہ یہاں آنے سے پہلے مس نشاط سے فون پر ان ساری جگہوں کی تفصیلات پوچھی تھی جہاں وہ آپ کے مہمان ڈان فلاچر صاحب گئے تھے، اور جو سیکٹر ابھی تک اس بیماری سے بچے ہوئے ہیں ان میں ڈان فلاچر صاحب براہ کرم تشریف نہ لے گئے تھے۔ اور یہ بھی بتا دوں کہ مس نشاط نے مجھے بتایا ہے کہ وہ باقاعدہ ہر سیکٹر کا نقشہ بھی بناتے رہے، خاص طور پر وہاں موجود رابطہ سڑکوں کی نشاندہی بھی اس نقشے میں شامل تھی۔ اور ایک خاص بات کہ ہر سیکٹر میں وہ جیپ سے اتر کر پیدل اندر جاتے رہے اور وہ سپاٹ چیک کرتے رہے جو اس سیکٹر کے درمیان میں ہوا، اور اسے وہ اپنے بنائے ہوئے نقشے پر باقاعدہ سرخ بال پینٹ سے دائرے کی صورت میں ظاہر کرتے رہے۔ عمران کا لہجہ اور زیادہ سرد ہوتا چلا گیا۔ تو اس سے کیا ہوتا ہے؟ مجھے بھی نشاط نے بتایا تھا کہ میں نے ڈان فلاچر سے پوچھا تھا، اس نے نہ صرف مجھے وہ نقشہ دکھایا تھا بلکہ بتایا تھا کہ انہیں روشن جنگل کی منصوبہ بندی بے حد پسند آئی، اور وہ یہ نقشہ اس لیے بنا رہے ہیں تاکہ وہ فلڈلفیا میں ایک نیا جنگل بالکل اسی ترتیب سے لگا سکے۔ سر نعمت علی نے جواب دیا، لیکن اب ان کے لہجے میں غصے کا عنصر غائب ہو گیا۔ اگر اس کا مقصد صرف یہی ہوتا تو پھر وہ روشن جنگل کے سرکاری نقشے کی کاپی بھی حاصل کر سکتا تھا۔
لیکن بہرحال آپ جانتے ہیں کہ آپ کے نقشے میں ہر سیکٹر کے درمیانی حصے کی نشاندہی موجود نہ ہوگی۔ عمران نے کہا، اوہ واقعی اس بات کا تو مجھے خیال نہ آیا تھا، لیکن اس سے یہ کیسے ثابت ہو سکتا ہے کہ ڈان فلاچر نے جنگل تباہ کیا؟ میری اس سے گفتگو ہوئی ہے، وہ جنگل کے بارے میں کافی کچھ جانتا ہے، لیکن اتنا بھی نہیں کہ وہ فارسٹ سائنٹسٹ ہونے کا دعویٰ کر سکے، اور یہ ہماری تو بیماری ایسی ہے کہ پوری دنیا کے سائنسدان اس پر منتخب ہو گئے ہیں۔ اور آخری بات یہ کہ ڈان فلاچر تو واپس جا چکا ہے۔ اس بیماری کا آغاز اس کی واپسی کے تقریباً 1 ہفتے بعد ہوا۔ سر نعمت علی نے کہا، کیا آپ ایئرپورٹ پر اسے سی آف کرنے گئے تھے؟ عمران نے مسکراتے ہوئے پوچھا، اوہ نہیں، مجھے کیا ضرورت تھی ساتھ جانے کی؟ اس نے خود کہا تھا کہ وہ یہاں سے سیدھا ایئرپورٹ جائے گا، اور میں نے ارادہ اخلاق سے اسے مزید رکنے کے لیے کہا تھا، لیکن اس نے مجھے واپسی کا ٹکٹ دکھایا تھا، اس کی سیٹ بک تھی۔ سر نعمت علی نے کہا، اوہ کیا واقعی آپ نے ٹکٹ دیکھا تھا؟ یاد کر کے بتائیے، اس پر کون سی تاریخ درج تھی؟ عمران نے چونک کر پوچھا۔ میں نے خود دیکھی تھی، اور تاریخ، ہاں مجھے یاد ہے، نشاط کی سالگرہ کے 4 دن بعد کی بات ہے، میرا مطلب ہے 8 تاریخ تھی اس مہینے کی۔ سر نعمت علی نے سوچتے ہوئے انداز میں جواب دیا، کیا میں آپ کا ڈائریکٹ فون استعمال کر سکتا ہوں؟ عمران نے انتہائی سنجیدہ لہجے میں کہا، ہاں کر لو، سر نعمت علی نے جواب دیا، اور عمران نے ایک طرف پڑے ہوئے ڈائریکٹ فون کا ریسیور اٹھایا اور پھر تیزی سے نمبر ڈائل کرنے شروع کر دیے۔ یس، فلائنگ پروگرامنگ ریکارڈ آفس۔ رابطہ قائم ہوتے ہی دوسری طرف سے آواز سنائی دی۔ عمران چونکہ پہلے ایک کیس میں اس نمبر پر بات کر چکا تھا، اس لیے یہ نمبر اس نے حافظے میں اس کے موجود تھا۔ خصوصی نمائندہ چیف آف سیکرٹ سروس بول رہا ہوں، انچارج سے بات کراؤ۔ عمران کا لہجہ بے حد تہمکانہ ہو گیا تھا۔ یس سر، میں انچارج بول رہا ہوں جناب، دوسری طرف سے گھبرائے ہوئے لہجے میں جواب دیا گیا۔ اپنے کمپیوٹر پر چیک کر کے بتائیں کہ اس ماہ کی 8 تاریخ کو ایک آدمی ڈان فلاچر جس کی سیٹ ایکریمیا جانے والی کسی فلائٹ میں بک تھی، جا چکا ہے یا نہیں؟ عمران کا لہجہ بے حد سر تھا۔ یس سر، 1 منٹ سر، دوسری طرف سے انچارج نے کہا، اور عمران خاموش ہو گیا۔ سر نعمت علی بھی حیرت بھرے انداز میں خاموش بیٹھے عمران کو دیکھ رہے تھے، کیونکہ اس وقت عمران کے چہرے پر بلا کی سنجیدگی تھی، جیسے وہ کبھی مسکرایا تک نہ ہو۔ سر، تقریباً 5 منٹ کی خاموشی کے بعد انچارج کی آواز سنائی دی۔ یس، عمران نے اسی طرح سخت لہجے میں جواب دیا۔ سر، 8 تاریخ کو واقعی ایکریمیا جانے والی فلائٹ نمبر ٹی کے 112 میں ڈان فلاچر کی سیٹ بک تھی۔ یہ ریٹرن ٹکٹ تھی، اس کی بکنگ ناراگ سے کرائی گئی تھی، لیکن 8 تاریخ کی سیٹ کینسل کرا دی گئی، اور سر میں نے چیک کر لیا ہے، آج تک دوبارہ بکنگ نہیں کرائی گئی، اور نہ ہی ڈان فلاچر صاحب واپس گئے ہیں۔ انچارج نے جواب دیا۔ شکریہ، عمران نے کہا اور ریسیور رکھ دیا۔ اب فرمائیے جناب۔ سر نعمت علی صاحب، عمران نے ہونٹ بھینچتے ہوئے جواب دیا۔ میں کیا کہہ سکتا ہوں؟ ہو سکتا ہے اس کا پروگرام بدل گیا ہو، اس نے جو کچھ مجھے بتایا تھا وہ میں نے بتا دیا ہے۔ سر نعمت نے قدرے شرمندہ سے لہجے میں کہا، کیا آپ مہربانی فرما کر ہمارے ساتھ اس متاثرہ سیکٹر میں چلیں گے جسے سب سے پہلے یہ بیماری لگی تھی؟ عمران نے کرسی سے اٹھتے ہوئے کہا، ہاں آئیے، میں آپ کے ساتھ تعاون کرنے کا سرکاری طور پر پابند ہوں۔ سر نعمت علی نے اٹھتے ہوئے کہا، اور پھر وہ ان کے ساتھ ہی دفتر سے باہر آ گئے۔ عمران تو جوزف اور جوانا کے ساتھ ہی اپنی کار کی طرف بڑھ گیا، جبکہ سر نعمت علی اپنی رینج روور میں کھڑی اپنی سرکاری جیپ کی طرف بڑھ گئے۔ چند لمحوں بعد عمران کی جیپ کے پیچھے چلتی ہوئی کار ہیڈ کوارٹر سے نکل کر جنگل کے اندرونی حصے کی طرف جانے والی سڑک پر دوڑنے لگی۔ جوزف کافی دیر تک بڑی حیرت بھری نظروں سے سڑک کے دونوں طرف پھیلے ہوئے جنگلات کو دیکھ رہا تھا۔ باس، یہ جنگل ہے۔ آخر جوزف سے نہ رہا گیا تو بول پڑا، کیوں، تمہیں کیا نظر آ رہا ہے؟ عمران نے مسکراتے ہوئے پوچھا۔ باس، اگر اسے تم جنگل کہتے ہو تو پھر افریقہ کے جنگلوں کو تم شاید دیو کہو گے، جوزف نے منہ بناتے ہوئے کہا۔ بھائی، درختوں کے مجموعے کو جنگل کہتے ہیں۔ یہ اور بات ہے کہ بیماری کی وجہ سے ان درختوں کے تنے گر چکے ہیں اور یہ ٹیڑھے میڑے ہو گئے ہیں۔ چلو تم اسے ٹیڑھا اور گنجا جنگل کہہ لو، لیکن کم از کم جنگل سے تو انکار نہیں کر سکتے، عمران نے مسکراتے ہوئے کہا۔ یہ بات نہیں ہے باس، نہ ہی ان میں جھاڑیاں ہیں، نہ ہی بیلیں، نہ دلدلیں ہیں، نہ اژدہے، اور نہ درندے، نہ پرندے، نہ دوسرے جانور۔ یہ کیسا جنگل ہے؟ اسے تو جنگل کہنا جنگل کی توہین ہوگی، جوزف نے منہ بناتے ہوئے کہا۔ یہ مصنوعی جنگل ہے مسٹر جوزف، عمارتی لکڑی کے حصول کے لیے انسانوں کا لگایا ہوا جنگل، یہ قدرتی جنگل نہیں ہے۔ اس بار جوانا نے کہا، مصنوعی جنگل؟ تو اب جنگل بھی مصنوعی ہونے لگے، کمال ہے، کل کو تم مصنوعی درندے بھی بنا لو گے۔ ویسے باس، ایک بات بتا دو، یہ جنگل یا جو کچھ بھی ہے، مجھے اس کے رونے کی آواز سنائی دے رہی ہے، جوزف نے منہ بناتے ہوئے کہا۔
تھاڑے مار کر رو رہا ہے یا سسکیاں بھر کر؟ عمران نے مسکراتے ہوئے پوچھا۔ اونچی آواز میں رو رہا ہے، جوزف نے بڑے عقیدت بھرے لہجے میں کہا۔ آنسو بھی بہہ رہے ہوں گے اس کے، لیکن اب اتنا بڑا رومال کہاں سے آئے گا تاکہ تم اس کے آنسو پہنچ سکو؟ عمران نے کہا، اور اس بار جوانہ کہکا مار کر ہنس پڑا۔ باس، اس پر کسی کی بد دعا لگ گئی ہے۔ جنگلی اونچی آواز میں جنگل اس لیے رو رہا ہے جب اس پر چاشا کی بد دعا پڑ جائے، اور باس، چاشا کی بد دعا سب سے بڑی بد دعا ہے۔ جنگل تباہ ہو جاتا ہے۔ جوزف کا لہجہ بے حد سخت تھا۔ یہ چاشا کس درندے کا نام ہے یا کسی کیڑے کا؟ عمران نے مسکراتے ہوئے کہا۔ اوہ نہیں باس، چاشا ہواؤں کا دیوتا ہے۔ جوزف نے ایسے لہجے میں کہا جیسے استاد کسی کن ذہن بچے کو سمجھا رہا ہو۔ ہواؤں کا دیوتا؟ تمہارا مطلب ہے یہاں آندھی آئی ہے، اس سے پتے گرے ہیں اور درخت ٹیڑھے ہو گئے ہیں؟ عمران نے چونک کر پوچھا۔ نہیں باس، اگر چاشا آندھی لے آتا تو جنگل خوش ہو کر کہکے لگاتا۔ جنگل آندھی سے نہیں ڈرتا، بلکہ آندھی سے تو جنگل کے بوڑھے اور ناپسندیدہ درخت گر جاتے ہیں، لیکن نوجوان درختوں میں آندھی جوانی بھر دیتی ہے۔ یہ چاشا کی بد دعا ہے، اور چاشا کی بد دعا کا مطلب ہے کہ ہوا زہریلی ہو جائے۔ جوزف نے کہا۔ اوہ، تو تمہارا مطلب ہے ہوا زہریلی ہو گئی ہے، لیکن اگر ایسا ہوتا تو یہ زہر یہاں کے انسانوں پر اثر نہ کرتا؟ عمران اس طرح سنجیدگی سے بات کر رہا تھا کہ جوانہ حیرت سے ان دونوں کو دیکھنے لگا۔ باس، چاشا نے جنگل کو بد دعا دی ہے، انسانوں کو نہیں۔ جوزف نے اس طرح منہ بناتے ہوئے کہا جیسے اسے عمران کی کم علمی پر رونا آ رہا ہو، لیکن کسی طرح معلوم ہوگا کہ چاشا نے بد دعا دی ہے اور جنگل کی ہوا زہریلی ہو گئی ہے۔ عمران نے سر ہلاتے ہوئے کہا۔ میں جنگلوں کا شہزادہ ہوں باس، مجھے زہر کی بو آ رہی ہے۔ اور ہاں باس، اگر آپ میری بات کو پرکھنا چاہتے ہیں تو میں اس کا تجربہ کر سکتا ہوں۔ جب بھی چاشا بد دعا دیتا ہے اور جنگل کی ہوا زہر سے بھر جاتی ہے اور جوشائی کا اندازہ پھٹ جاتا ہے۔ جوزف نے کہا۔ جوشائی؟ تمہارا مطلب ہے سرخ تینس؟ عمران نے انتہائی سنجیدہ لہجے میں کہا۔ ہاں باس، سرخ تیتر کہہ لو، ہم تو اسے جوشائی کہتے ہیں۔ مجھے یہ راز دنیا کے عظیم وچ ڈاکٹر چارلی نے بتایا تھا۔ جوزف نے سر ہلاتے ہوئے کہا۔ ماسٹر، آپ کس چکر میں پڑ گئے؟ آپ تو سنجیدہ ہیں۔ جیسے واقعی ہی جوزف درست کہہ رہا ہے، جوانہ نے بری طرح اکتائے ہوئے لہجے میں کہا۔ تم جنگل کے معاملے میں جوزف کے علم کو چیلنج نہیں کر سکتے جوانہ، جو واقعی جنگل کا شہزادہ ہے۔ عمران نے مسکراتے ہوئے کہا۔ اس لمحے ایک موڑ کاٹ کر آگے جانے والی جیپ کی رفتار نہ صرف آہستہ ہو گئی بلکہ اس کی عقبی بریک لائٹس بھی جل اٹھیں، اور عمران نے بریک پیڈل پر پیر رکھ دیا۔ جیپ اب رک چکی تھی۔ عمران نے بھی کار روکی اور پھر وہ نیچے اتر کر جوزف اور جوانہ بھی نیچے اتر آئے اور سر نعمت علی بھی جیپ سے نیچے اتر آئے۔ یہ ہے وہ سیکٹر جو سب سے پہلے اس بیماری کا شکار ہوا تھا۔ سر نعمت علی نے سامنے موجود ٹیڑھے میڑھے درختوں کے ذخیرے کی طرف اشارہ کرتے ہوئے کہا۔ کیا یہاں سرخ تیتر پایا جاتا ہے؟ عمران نے پوچھا۔ سرخ تیتر؟ سر نعمت علی نے حیرت سے پوچھا۔ جی ہاں، سرخ تیتر، عمران نے انتہائی سنجیدہ لہجے میں پوچھا۔ گولڈن ریچ ایریا میں سرخ تیتر موجود ہیں؟ کیوں؟ سر نعمت علی نے ایسی نظروں سے عمران کو دیکھتے ہوئے کہا جیسے انہیں عمران کی ذہنیت پر شک پڑ گیا ہو۔ آپ اس کے چند انڈے فوراً منگوا دیجیے تاکہ میں چیک کر سکوں کہ واقعی روشن جنگل کو چاشا نے بد دعا دی ہے، عمران نے انتہائی سنجیدہ لہجے میں کہا، اور سر نعمت علی کی آنکھیں حیرت سے پھٹتی چلی گئی۔ کیا تم واقعی سنجیدہ ہو؟ یہ چاشا نے بد دعا دی ہے؟ کیا کہہ رہے ہو تم؟ سر نعمت علی کے لہجے میں ایک بار پھر غصہ انود آیا۔ آپ ان باتوں کو نہیں سمجھ سکیں گے کیونکہ آپ صرف سائنسدان ہیں، ڈاکٹر نہیں، لیکن جو میں نے کہا ہے پلیز وہ آپ کر دیں، عمران نے انتہائی سنجیدہ لہجے میں کہا اور خود تیز تیز قدم اٹھاتا درختوں کے اس ذخیرے کے اندر کی طرف بڑھ گیا۔ جوزف اور جوانہ بھی اس کے پیچھے چل پڑے، بلکہ سر نعمت علی چند لمحے تو وہیں کھڑے ہونٹ کاٹتے رہے، پھر وہ اپنی جیپ کی طرف بڑھے اور جیپ میں بیٹھے اور جیپ تیزی سے واپس موڑ کر دوڑتے ہوئے راستے پر بڑھ گئی جہاں سے آئی تھی۔ وہ بوڑھا شاید چاشا کی بد دعا سے ڈر کر بھاگ گیا ہے، حالانکہ چاشا نے جنگل کو بد دعا دی ہے، انسانوں کو نہیں۔ جوزف نے سر نعمت علی کو جیپ میں واپس جاتے ہوئے دیکھ کر کہا۔ وہ جوشائی کے انڈے لینے گیا ہے، عمران نے ایک درخت کو غور سے دیکھتے ہوئے کہا۔ وہ ایک درخت کو رک کر غور سے دیکھتا رہا اور پھر آگے بڑھتا رہا۔ درخت بظاہر مکمل صحت مند اور توانا تھے، لیکن عمران جانتا تھا کہ ان کا اندرونی حصہ ربڑ کی طرح نرم ہوگا، اور اس نرمی نے اس درخت کی عمارتی لکڑی کے استعمال کے لیے ناقص اور بیکار بنا دیا تھا۔ اب یہاں جنگل میں آ کر اسے صحیح معنوں میں اس وسیع جنگل کی اس طرح کی تباہی کا احساس ہو رہا تھا۔ وہ دراصل درختوں پر کئی ایسے نشانات تلاش کر رہا تھا جس سے کسی بیماری کا اندازہ لگایا جا سکے، لیکن کہیں بھی ایک نشان بھی نظر نہ آیا۔
थोड़ी देर बाद इमरान एक जगह पहुंच कर रुक गया। वो वहीं खड़े चारों तरफ घूमा। ये जगह इस सेक्टर की दरमियानी जगह हो सकती है। इमरान ने अंदाजा लगाते हुए कहा, जोसेफ तुम यहाँ कुछ महसूस कर रहे हो? इमरान ने पास खड़े हुए जोसेफ से मुखातिब होकर कहा। जोसेफ चंद लम्हे इस तरह नाक उठा उठा कर सूंघता रहा, लेकिन फिर उसके चेहरे पर नाउमीदी के आसार उभर आए। नहीं बॉस, बस वही पाशा की बद्दुआ और जंगल की रोने की आवाज़ें। जोसेफ ने मुंह बनाते हुए कहा, ये जगह ज़रा साफ करो। इमरान ने इस जगह की तरफ इशारा किया जहां वो खड़ा था और फिर खुद ही झुककर उसने वहां से पत्ते हटाने शुरू कर दिए। जोसेफ और जवाना भी इसके साथ शामिल हो गए और थोड़ी देर बाद तीनों ने मिलकर काफ़ी जगह साफ कर दी। इमरान अब अकड़ूं बैठकर इस जगह को गौर से देखने लगा, लेकिन ज़मीन ऐसी ही थी जैसी कि होनी चाहिए थी। किसी किस्म की खुदाई या किसी चीज़ के दफन करने के कोई आसार मौजूद ना थे। इमरान काफ़ी देर तक इस खाली जगह का मुआयना करता रहा। एक दो जगहों को उसने उंगलियों से खोद कर भी देखा, लेकिन फिर हाथ झटकता हुआ उठ खड़ा हुआ। उसी लम्हे दूर से जीप आकर रुकती दिखाई दी और फिर जीप से सर नेमत अली तेज़ तेज़ कदम उठाते उनकी तरफ आते दिखाई दिए। उनके हाथ में एक गत्ते का एक बॉक्स था। गोल्डन रेंज की वजह से मुझे खुद जाना पड़ा है, सर नेमत अली ने इंतहाई सख्त लहजे में कहा। शुक्रिया, आपको तकलीफ तो हुई, लेकिन आप कम अज़ कम पता तो चल जाएगा कि वाकई इस जंगल को चाचा ने बद्दुआ दी है या नहीं। इमरान ने मुस्कुराते हुए कहा और उनसे बॉक्स ले लिया। लो भाई जोसेफ, जोशाई के अंडे आ गए हैं। इमरान ने बॉक्स लेते हुए जोसेफ से मुखातिब होकर कहा। बॉक्स में कपास के अंदर 3-4 अंडे मौजूद थे। बॉस, एक अंडा मुझे दिखाओ, जोसेफ ने कहा और इमरान ने बॉक्स में से एक अंडा निकालकर जोसेफ के हाथ पर रख दिया। जोसेफ ने अंडा हथेली पर रखा और फिर यूं गौर से उसे देखने लगा जैसे उसे शक हो कि अंडा जाली है। हाँ बॉस, ये जोशाई का ही अंडा है, लेकिन उसे अब तक फट जाना चाहिए था, जोसेफ ने कहा। क्या बकवास है, क्या तुम लोग पागल हो गए हो? सर नेमत अली ने सर्द लहजे में कहा। आप प्लीज़ थोड़ी देर खामोश रहें, इमरान ने सर्द लहजे में कहा। जोसेफ काफ़ी देर तक अंडे को हथेली पर रखे खड़ा रहा, लेकिन अंडा उसी तरह सही सलामत था। जोसेफ ने आगे बढ़कर अंडा एक मुतासरा दरख्त के 2 शाखों के दरमियान फंसा दिया और पीछे सीट करके खड़ा हो गया, लेकिन काफ़ी देर गुजर जाने के बावजूद अंडा वैसे ही सही सलामत पड़ा था। बोलो, वो तुम्हारा अजीम विच डॉक्टर कहाँ गया? इमरान ने तंजिया लहजे में कहा। बॉस, अजीम विच डॉक्टर झूठ नहीं बोल सकता, यहाँ शायद बद्दुआ का असर कम हो गया है, जोसेफ ने ऐसे लहजे में कहा जैसे उसे विच डॉक्टर की बात पर मुकम्मल एतमाद हो। लेकिन फिर इमरान ने मुंह बनाते हुए कहा। लेकिन इससे पहले कि इमरान फिक्रा मुकम्मल करता, अचानक पटाख की आवाज़ के साथ ही अंडा इस तरह टूट गया और उस पर किसी ने पत्थर दे मारा हो, और अंडा टूटते ही इसमें मौजूद मादा दरख्त पर बहने लगा। सर नेमत अली के चेहरे पर जलजले के से आसार नमूदार हो गए। वो इस तरह टूटे हुए अंडे को देख रहे थे जैसे उन्हें यकीन आ रहा हो कि वाकई ही अंडा टूट गया। अब बताओ बॉस, अजीम विच डॉक्टर सच्चा है या नहीं? जोसेफ ने बड़े फातिहाना अंदाज में कहा। मुझे तो पहले भी इस पर यकीन था, लेकिन सर नेमत अली को यकीन नहीं था। ठहरो, अब मैं एक और तजर्बा करना चाहता हूँ, इमरान ने मुस्कुराते हुए कहा और उसने बॉक्स में रखा हुआ एक और अंडा निकाला और साफ की हुई जगह को गौर से देखते हुए उसने एक जगह अंडे को रख दिया। लेकिन चंद लम्हे तक जब अंडा ना टूटा तो उसने उसे उठाकर दूसरी जगह रख दिया। इस तरह वो बार बार जगह बदलता रहा, लेकिन एक जगह उसने अंडा जमीन पर रखा। पटाख की आवाज़ से अंडा टूट गया। ये क्या जादू है? ये अंडा कैसे टूट जाता है? सर नेमत अली के चेहरे पर वाकई ही बुखलाहट के आसार थे। इमरान ने मुस्कुराते हुए बॉक्स में से आखिरी अंडा निकाला और बूट से उसने अंडे के छिलके को एक तरफ हटा दिए। क्योंकि अंडे का मादा ज़मीन पर जज्ब हो चुका था, इसलिए अब ज़मीन पर सिर्फ धब्बा ही नजर आ रहा था। इमरान ने तीसरा अंडा ऐन उसी जगह पर रखा जहां पहले अंडा रखा था, और अंडा रखकर उसने हाथ वापस खींचा ही था कि पटाख की आवाज़ के साथ तीसरा अंडा भी टूट गया। हैरत है, मैं शायद पागल हो गया हूँ, सर नेमत अली ने इंतहाई बौखलाहट भरे लहजे में कहा। आपकी जेब में कोई फावड़ा वगैरह है? मैं इस जगह को खोदना चाहता हूँ, इमरान ने सर नेमत अली से मुखातिब होकर कहा। फावड़ा तो सेक्टर हेडक्वार्टर से मंगवाना पड़ेगा। अगर छोटी सी जगह खोदनी है तो मेरे पास एक आला है। सर नेमत अली ने जेब से एक छोटा सा आला बाहर निकाला और फिर बटन दबाकर इसका चमचे की तरह का फल बाहर निकाल लिया। इस फल की दोनों साइडें और नोक ब्लेड की तरह तेज थी। ठीक है, मुझे दीजिए, इमरान ने कहा और सर नेमत अली ने वो आला इमरान के हाथ में दे दिया। इमरान ने अंडों का खाली बॉक्स एक तरफ फेंका और खुद झुककर इसने ज़मीन पर इस आले की नोक से एक छोटा सा दायरा बनाया और फिर उसके हाथ बरक रफ्तारी से चलने लगे। थोड़ी देर बाद वो चाकू नुमा आला किसी सख्त चीज़ से टकराया और इमरान नुमाया तौर पर चौंक पड़ा। उसके हाथ और ज़्यादा तेज़ रफ्तारी से चलने लगे और फिर देखते ही देखते उसने एक स्याह रंग का मिसाइल ज़मीन से बाहर निकाल दिया। इसके ऊपर के हिस्से पर एक बारीक सी जाली नजर आ रही थी। ये क्या?
कोई बम है? सर नेमत अली ने हैरत से उछलते हुए कहा। ये चाशा देवता का मुंह है जिससे उसने जंगल को बद्दुआ दी थी, इमरान ने कहा और फिर इस कैप्सूल की जालीनुमा हिस्से को उसने नाक से लगाकर सूंघना शुरू किया और दूसरे लम्हे वो उछल कर खड़ा हो गया। ओह, इसमें तो टूराइड की बू आ रही है, इमरान ने होंठ चबाते हुए कहा। टूराइड वो क्या होती है? सर नेमत अली ने इंतहाई हैरत भरे लहजे में कहा। तो इसके अंदर टूराइड की तह जमाई गई है और टूराइड की तह लगाने का मतलब है इसके अंदर रेस बंद की गई थी, इमरान ने सर हिलाते हुए कहा। कुछ मुझे भी तो बताओ, ये क्या चक्कर है? सर नेमत अली ने सर हिलाते हुए कहा। बताता हूँ, आइए हम वापस हेडक्वार्टर जाना होगा, इमरान ने संजीदा लहजे में कहा और वापस इसी तरह चल पड़ा जहाँ जीप और उसकी कार मौजूद थी। सर नेमत अली, जोसेफ और जवाना भी इसके पीछे चल पड़े। इमरान के हाथों में वही कैप्सूल नमा मौजूद था। कुछ मुझे तो बताओ, हुआ क्या है? सर नेमत अली ने कहा। मैंने तो कहा तो है कि बताता हूँ, पहले अपना अंदाज़ा तो यकीन में बदल लूँ, इमरान ने मुस्कुराते हुए कहा और फिर वो कार की साइड सीट पर बैठ गया। इसने जोसेफ को ड्राइविंग करने के लिए कहा। सर नेमत अली सर हिलाते हुए अपनी जीप की तरफ बढ़ गए और उनके चेहरे पर हैरत और बौखलाहट के आसार नुमाया थे। थोड़ी देर बाद वो हेडक्वार्टर पहुंच गए। सर नेमत अली के दफ्तर पहुंचकर इमरान ने वो कैप्सूल नुमा मिसाइल मेज पर रखा और डायरेक्ट फोन का रिसीवर उठाकर उसने तेजी से नंबर डायल करने शुरू कर दिए। यस, राब्ता कायम होते ही दूसरी तरफ से एक भारी आवाज सुनाई दी। सर दावर से बात कराएं, मैं अली इमरान बोल रहा हूँ, इमरान ने संजीदा लहजे में कहा। यस सर, होल्ड ऑन करें, दूसरी तरफ से कहा गया। अभी चंद लम्हों बाद सर दावर की मखसूस आवाज़ गूंजी। हेलो इमरान, मैं दावर बोल रहा हूँ, खैरियत है, कैसे फ़ोन किया? सर दावर ने पूछा। सर दावर, एक अहम नोयत का मसला दरपेश आ चुका है, आप मुझे बताएं कि मापरान रेस को महफूज करने के लिए किसके अंदर बंद किया जाता है? इमरान ने इंतहाई संजीदा लहजे में कहा। मापरान रेस को महफूज करने के लिए मेरा ख्याल है टूराइड सबसे बेहतर रहेगा इस मकसद के लिए। वैसे आमतौर पर आरकाक में महफूज की जाती है, लेकिन टूराइड सबसे बेहतर रहेगा, सर दावर ने कहा। आपके पास मापरान रेस तो मौजूद होंगी क्योंकि ये स्टील रोज़ बनाने के लिए ज़रूरी होती हैं, इमरान ने कहा। हाँ हैं। क्यों? सर दावर ने जवाब दिया। आप ऐसा करें, कोई लकड़ी लेकर इस पर ये रेस डालें और फिर मुझे बताएं कि लकड़ी पर इसका क्या असर होता है, इमरान ने कहा। लकड़ी पर? लेकिन क्यों? सर दावर ने हैरत भरे लहजे में कहा। आप बराह करम सवालात ना करें, इस वक्त इंतहाई अहम मसला दरपेश है, मैं बाद में आपको तफसील बता दूंगा, इमरान ने इंतहाई संजीदा लहजे में कहा। ठीक है, 10 मिनट बाद फ़ोन करना, सर दावर ने कहा और इमरान ने ओके कहकर रिसीवर रख दिया। ये तुम जिन रेस की बात कर रहे हो, क्या वो इस बीमारी का सबब है? सर नेमत अली ने कहा। हाँ, मेरा अंदाज़ा है। अगर मेरा अंदाज़ा दुरुस्त निकला तो फिर रोशन जंगल को तबाह करने के लिए बहुत गहरी साजिश की गई है, कोई बैनुल अक़वामी साजिश, इमरान ने होंठ चबाते हुए कहा। बैनुल अक़वामी साजिश? और वो भी जंगल को तबाह करने के लिए? ये क्या बात हुई? सर नेमत अली ने हैरान होते हुए पूछा। हाँ, अब तरक्की याफ्ता दौर है, इसलिए ज़रूरी नहीं कि जुर्म का मतलब कत्ल गारत हो या साजिश का मतलब सिर्फ किसी बड़ी शख्सियत को कत्ल या मुल्क के दिफाई निज़ाम को ख़त्म करना हो। आपको अंदाज़ा नहीं है कि रोशन जंगल की तबाही से मुल्क की मईशियत किस तरह तबाह होती जा रही है और उसके किस कदर भयानक नताइज निकलने वाले हैं। लेकिन जहाँ तक मेरा ख्याल है, जंगल की तबाही मुजरिमों का असल मकसद ना थी, ये तो उस साजिश की सिर्फ ज़ाहरी मूरत थी, असल साजिश कुछ और है, इमरान ने कहा और सर नेमत अली हैरत से इमरान को देखने लगे। फिर 10 मिनट गुजरने के बाद इमरान ने दोबारा रिसीवर उठाया और सर दावर के नंबर डायल करने शुरू कर दिए। लेबॉर्ट्री एक्सचेंज ऑपरेटर ने इमरान के कहने पर फ़ौरन सर दावर से राब्ता कायम फरमाया। हेलो इमरान बेटे, मैंने चेक कर लिया है, कोई असर नहीं, लकड़ी बिल्कुल सही हालत में है। रेज ने सिर्फ लकड़ी को क्रॉस ज़रूर किया है लेकिन कोई असर नहीं छोड़ा। लेकिन मेरे लिए ये भी एक नया तजर्बा था। आज तक मैं यही समझता रहा था कि मापरान रेस किसी चीज़ को क्रॉस नहीं कर सकती क्योंकि स्टील और दूसरी धातुओं पर तजर्बात ने यही बताया है, लेकिन आज मुझे मालूम हुआ है कि लकड़ी को मापरान रेस क्रॉस की कर सकती है। बहरहाल लकड़ी पर कोई असर नहीं हुआ, सर दावर ने कहा और इमरान ने होंठ भींच लिए। इसकी पेशानी पर सोच की लकीरें उभर आई। अच्छा, अब आप ऐसा करें कि मापरान रेस को टोराइड के साथ डिचार्ज करके उन्हें लकड़ी पर डालें, फिर मुझे बताएं कि क्या नतीजा निकलता है, इमरान ने चंद लम्हे सोचने के बाद कहा। टोराइड के साथ डिचार्ज करके? अच्छा, लेकिन ये चक्कर क्या है, सर दावर ने कहा। घन चक्कर तो सुनते हैं लेकिन अब मुहावरा बदल गया है, अब घन की जगह
वुड यानी लकड़ी ने ले ली है। आप प्लीज फौरन ये काम करें, इट इज़ वेरी सीरियस। इमरान ने कहा। ओके, फिर 10 मिनट बाद फ़ोन करना। न जाने तुम पर बैठे बिठाए क्या दौरा पड़ जाता है। मैं इंतहाई अहम काम में मसरूफ़ था। सरदावर ने कहा। यह काम आपके काम से भी ज़्यादा अहम है सरदावर। पूरे पाकिस्तान के 10 करोड़ आवाम की मुआश दांव पर लगी हुई है। इमरान ने इंतहाई संजीदा लहजे में कहा। ओह अच्छा, मैं अभी बताता हूँ, इस बार सरदावर ने कहा और इमरान ने ओके कहकर रिसीवर रख दिया। इमरान बार बार घड़ी देख रहा था जैसे वो सख्त मुस्तरिब हो रहा हो, और फिर 10 मिनट गुजरने से पहले ही उसने रिसीवर उठाया और सरदावर से राब्ता कायम करना शुरू कर दिया। इमरान बेटे, इंतहाई हैरत अंगेज रिएक्शन हुआ है, वेरी स्ट्रेंज। इस पर माबरान रेस लकड़ी के दरमियानी हिस्से में जाकर रुक गई है और वो हिस्सा किसी रबड़ की तरह नरम हो गया है। लकड़ी की सख्ती ख़त्म हो गई है, जबकि जिस जगह को रेस क्रॉस कर गई है इस हिस्से पर कोई असर नहीं पड़ा और इसी तरह सख्त है। सरदावर की हैरत भरी आवाज़ सुनाई थी और इमरान बेइख्तियार उछल पड़ा। उसकी आंखों में फातिहाना चमक उभर आई। ओह वेरी गुड, मेरा आइडिया बिल्कुल दुरुस्त साबित हुआ। सरदावर, आई एम वेरी थैंकफुल टू यू। आप मुझे ये बताएं कि आपके नुक्ताए नज़र से इन असरात को ख़त्म करने के लिए और लकड़ी को दोबारा वापस असल हालत में लाने के लिए क्या करना चाहिए। इमरान ने मुसरत भरे लहजे में कहा। ये मैं कैसे बता सकता हूँ। एंटी माबरान रेस में तो बेशुमार रेंज की रेस महलूल करती हैं और फिर टूराइड से डिस्चार्ज होने के बाद तो इसकी नौयत ही बदल गई है। इसके लिए तो काफ़ी तजर्बात की ज़रूरत है। लाइक, कमेंट, शेयर, प्रेस द बेल आइकन